एह् आकाशवाणी जम्मू ऐ, बडलै खबरें च तुं'दा स्वागत ऐ। पैह्ले मुक्ख-मुक्ख खबरें कन्नै में विजय बजाज। 18 ब'रें शा मती उमरी दे सब्भनें लोकें लेई कोविड टीकाकरण गित्तै पंजीकरण दी प्रक्रिया कल संञा थमां शुरू। टीके लाने दा कम्म 1 मई थमां रम्भ कीता जाग। जम्मू कश्मीर च कल नोवल कोरोना वायरस दे 3023 नमें मामले दर्ज कीते गे। प्रदेश च अजें तगर 1,42,537 कसरी नरोए होई गेदे न। राई-बाई विभाग जम्मू दे डायरेक्टर होरें जैविक बसार दे उत्पादन सरबंधी दक्षयानी बसार प्रोजेक्ट शुरू करोआया। ते किश्तवाड़ लेई ब'रे 2021-2022 गित्तै जिला केपेक्स बजट गी मुकदा रूप देने लेई तौर तरीकें उप्पर चर्चा कीती गेई। खबरें दी तफसील कन्नै जगमोहन शर्मा। देसै च 18 ब'रें कोला उप्परले बरेसू दे सब्भनें लोकें लेई कोरोना सोआं बचाऽ आह्ला टीका लाने गित्तै नांऽ दर्ज करने दी प्रक्रिया कल संञा मुल्ख भरै च शुरू होई गेई ऐ। कोविड टीकाकरण दे त्रीये गेड़ तैह्त 1 मई थमां मुल्खै च 18 ब'रें कोला लेइयै 45 ब'रें तोड़ी दी उमरी दे लोकें गी बी टीका लाने दी प्रक्रिया शुरू होने जा'रदी ऐ। टीका लोआने लेई नांऽ कोविन ऐप, आरोग्य सेतु ऐप जां उमंग ऐप उप्पर दर्ज कराया जाई सकदा ऐ। इस गेड़ च सेह्त कर्मियें, पैह्ली पंक्ति आह्ले कर्मियें ते 45 ब'रें कोला उप्परली उमरी दे सब्भनें लोकें दा केंद्र सरकार दे केंद्रें च निशुल्क टीकाकरण बी पैह्ले आंगर जारी रौह्ग। इस गेड़ च टीका त्यार करने आह्लियां कंपनियां कोटे दी 50% वैक्सीन दी सप्लाई केंद्र सरकार गी करङन, जिसलै कि 50% वैक्सीन राज्यें ते खुल्ले बजारै च एह् कंपनियां बेची सकदियां न। इस गेड़ तैह्त टीका लोआने लेई दस्से गेदे प्लेटफार्में पर नांऽ दर्ज कराए दा होना लाजमी होग ते पैह्ले आंगर कोई बी जाइयै दोआई दी दस्तयाबी स्हाबै टीका नेईं लोआई सकग। टीका लोआने लेई नांऽ दर्ज करोआने पर लाभार्थी गी टीका लोआने दी तरीक ते समां दित्ता जाग, जेह्दे मताबक ओह् टीकाकरण केंद्र पर जाइयै टीका लोआई सकग। जम्मू कश्मीर च कल कोरोना दे 3023 नमें मामले दर्ज कीते गे न। सरकार आसेआ जारी जानकारी मुजब इनें नमें मामलें चा 999 जम्मू प्रांत ते 2034 कश्मीर प्रांत दे बक्ख-बक्ख हिस्सें थमां न। इनें नमें मामलें गी रलाइयै जम्मू कश्मीर च इस लागै दे अजें तोड़ी दे कुल मामले 1,69,077 होई गे न। एह्दे अलावा कल 30 जनें दी इस लागै कारण मौत बी होई गेई, जिनेंगी रलाइयै केंद्र शासित प्रदेश च इस लागै कारण जान मुहाने आह्लें दी गिनतरी 2227 तगर जाई पुज्जी ऐ। कल जिनें लोकें दी मौत होई, उंदे चा 12 जम्मू प्रांत ते 18 कश्मीर प्रांता दे बक्ख-बक्ख हिस्सें थमां हे। एह्दे अलावा 963 कोरोना कसरियें गी नरोए होने पर कल बक्ख-बक्ख अस्पतालें थमां छुट्टी बी देई दित्ती गेई। जम्मू कश्मीर च एल्लै तोड़ी आई दियें 71,72,458 जांच रिपोर्टें चा 70,03,381 नेगेटिव पाई गेइयां न। अजें तक 17,84,112 लोकें गी निगरानी हेठ रक्खेआ गेदा ऐ, जिंदे चा 93,728 लोकें गी घरें अंदर क्वारंटीन कीता गेदा ऐ। 24,313 जनें गी सरकारी केंद्रें च नवेकले, जिसलै के 1,21,478 लोकें गी घरें च निगरानी हेठ रक्खेआ गेदा ऐ। चुनां आयोग ने कोरोना दे खतरे गी दिखदे होई चार राज्यें ते इक केंद्र शासित प्रदेश च विधानसभा चुनाएं दे वोटें दी गिनतरी आह्ले रोज सख्त कोविड नियम त्यार कीते न। इनें नमें सुरक्षा उपाएं मुजब आरटीपीसीआर ते रैपिड एंटीजन टैस्ट कराए बगैर कुसै बी मेदवार जां एजेंट गी मतगणना केंद्र च दाखल होने दी खुल्ल नेईं दित्ती जाग। एह् बंदशां दवै टीके लोआई चुके दे लोकें पर लागू नेईं होङन। एह्दे अलावा चुनां आयोग ने वोटें दी गिनतरी आह्ले केंद्र दे बाह्र किट्ठ लाने जां जनसभा करने पर बी पाबंदी लाई दी ऐ। आयोग ने जिला चुनां अधिकारियें गी मतगणना केंद्रें लेई नोडल अफसर नियुक्त कीता ऐ तां जे इनें केंद्रें पर गिनतरी दौरान कोविड सरबंधी नियमें दी सख्ती नै पालमा यकीनी बनी सकै। असम, तमिलनाडु, पच्छम बंगाल, केरल ते केंद्र शासित प्रदेश पुद्दुचेरी च विधानसभा चुनाएं दे वोटें दी गिनतरी 2 मई गी होग। प्रधानमंत्री नरेंद्र मोदी होरें कल संञा रूस दे राष्ट्रपति व्लादिमीर पुतिन हुंदे कन्नै फोन पर गल्लबात कीती। दौनें नेताएं कोविड-19 दी मजूदा स्थिति पर चर्चा कीती। मोदी होरें महामारी खलाफ लड़ाई च भारत दी सहायता लेई अग्गे औने लेई राष्ट्रपति पुतिन हुंदा आभार प्रगट कीता। मीटिंग दौरान पुतिन होरें भारत कन्नै पूरी हमदर्दी प्रगट करदे होई इस महामारी कन्नै निब्बड़ने लेई हर चाल्ली दे सैह्योग दा भरोसा दोआया। एह्दे अलावा उनें दपक्खी सैह्योग, टकोह्दा करियै अंतरिक्ष खोज ते हाइड्रोजन व्यवस्था समेत परती-परतियै बरतोई सकने आह्ली ऊर्जा ऊर्जा दे क्षेत्र च सैह्योग दी बी समीक्षा कीती। मोदी होरें अपने ट्विटर पर दस्सेआ ऐ जे कोविड दे टीके स्पुतनिक 5 कन्नै महामारी कन्नै लड़ाई च समूलची मनुक्खता दी सहायता होग। उनें दस्सेआ जे दवै मुल्ख अपने विदेश ते रक्षा मंत्रिएं बश्कार बाई दबक्खी गल्लबात दे मंत्री स्तरीय गेड़ लोआने पर बी सैह्मत होई गे न। प्रधानमंत्री नरेंद्र मोदी होरें उनेंगी दस्सेआ जे भारत उंदे भारत दौरे दी हीखी लाए दा ऐ, जेह्दे नै दौनें मुल्खें बश्कार दबक्खी सरबंध निग्गर होङन ते आपसी बसाह भरोसा बी बधोग। प्रधानमंत्री नरेंद्र मोदी होरें पीएम केयर्स फंड चा 1 लक्ख पोर्टेबल ऑक्सीजन कंसंट्रेटर्स खरीदने दी मंजूरी देई दित्ती ऐ। मैडिकल ऑक्सीजन दी दस्तयाबी च सुधार करने बारै सोच विचार लेई प्रधानमंत्री हुंदी अध्यक्षता च लोआई गेदी इक उच्ची सतह दी बैठका च एह् फैसला लैता गेआ। प्रधानमंत्री होरें निर्देश दित्ता ऐ जे ऑक्सीजन कंसंट्रेटरें गी तौले शा तौले खरीदेआ जाना लोड़चदा ते मती ते पैह्ली प्राथमिकता आह्ले राज्यें गी भेजेआ जाना लोड़चदा। पैह्ले सोआं मंजूर 713 प्रेशर स्विंग एडजॉर्पर आह्ले ऑक्सीजन संयंत्र दे अलावा पीएम केयर फंड चा 500 नमें पीएसए ऑक्सीजन संयंत्रें गी मंजूरी दित्ती गेई ऐ। पीएसए ऑक्सीजन संयंत्र जिला मुख्यालय ते टीयर 2 आह्ले शैह्रें दे अस्पतालें च लिक्विड मैडिकल ऑक्सीजन दी लोड़ गी पूरा करङन। इनें संयंत्रें दी घरेलू निर्माताएं गी डीआरडीओ ते सीएसआईआर आसेआ त्यार विदेशी तकनीक दा इस्तेमाल करियै लाया जाग। पीएसए संयंत्रें दी स्थापना ते पोर्टेबल ऑक्सीजन दी खरीद करने ऑक्सीजन सरबंधी जरूरतें गी पूरा करने च सखाल होग। समूलचे केंद्र शासित प्रदेश आह्ला लेखा सांबा जिले च बी कोविड टीकाकरण दा कम्म पूरी व्यवस्था आह्ले ढंगै सिर जारी ऐ। इस बारै साढ़े संवाददाता कन्नै गल्ल करदे होई सांबा दे मुक्ख मैडिकल अधिकारी डाक्टर संजय होरें दस्सेआ। अभी हमारी वैक्सीनेशन जो है सांबा डिस्ट्रिक्ट में इस वक्त 41 साइटों पे चल रही है, जिसमें से दो साइट्स प्राइवेट हैं और 39 गवर्नमेंट की साइट्स हैं। अभी तक हमने 90% हेल्थ केयर वर्कर कवर किए हैं, 78% फ्रंटलाइन वर्कर्स कवर किए हैं और 71% मोर देन 45 इयर्स का एज ग्रुप जो है उनको कवर कर लिया है। मैं अपील करना चाहता हूं, क्योंकि इस वक्त हम कोविड जंग से लड़ने के लिए हमें दो चीजों की बहुत जरूरत है, एक ये मेडिकल वैक्सीन और दूसरा मास्क जरूर पहनें और प्रॉपरली अपने आप को, अपने नाक को, मुंह को ढक के रखें। एह् खबरां तुस आकाशवाणी जम्मू परा सुना'रदे ओ। बाकी दियें खबरें कन्नै विजय बजाज। जैविक बसार दे उत्पादन गी बढ़ावा देने लेई राई-बाई मैह्कमे दे डायरेक्टर के के शर्मा होरें कल कृषि भवन जम्मू च दक्षयानी जैविक बसार प्रोजेक्ट गी औपचारिक तौर उप्पर शुरू करोआया। किसान गुरुकुल दे सरदार कुलदीप सिंह धालीवाल होरें इस मौके दस्सेआ जे इस प्रोजेक्ट दा मुक्ख मकसद जम्मू खित्ते दे सत्तें जिलें जम्मू, सांबा, कठुआ, उधमपुर, रियासी, राजौरी ते पुंछ थमां 5000 महिला करसानें दी सक्रिय शमूलियत दे कन्नै जैविक बसार दे उत्पादन यकीनी बनाना ऐ। अपने भाषण च राई-बाई मैह्कमे दे डायरेक्टर होरें आखेआ जे दक्षयानी प्रोजेक्ट करसानें दी समाजी आर्थिक स्थिति गी उबड़ा चुक्कने च बड़ा कारी दा साबत होग। उनें इब्बी आखेआ जे एह् प्रोजेक्ट जम्मू डिवीजन च जैविक खेती आह्ले खेतर च इक मील दा पत्थर बी साबत होग। उनें इब्बी दस्सेआ जे इस प्रोजेक्ट दे तैह्त महिला करसानें गी लोड़चदी तकनीकी सहायता ते बींऽ बगैरा मुफ्त गै उपलब्ध करोआए जाङन। किश्तवाड़ लेई ब'रे 2021-2022 लेई केपेक्स बजट गी मुकदा रूप देने आस्तै तौर तरीकें उप्पर चर्चा गितै किश्तवाड़ दे जिला विकास कमिशनर अशोक शर्मा होरें कल डीसी दफ्तर परिसर दे कांफ्रेंस हाल च जिला अधिकारिएं दे कन्नै लाई गेदी इक बैठक दी प्रधानता कीती। बैठक दौरान जिला अधिकारिएं गी 2021-2022 ब'रे लेई केपेक्स बजट दे तैह्त बक्ख-बक्ख सैक्टरें तैह्त बद्धोबद्ध हद्द बारै जानकारी देने दे कन्नो-कन्नी ब्यौरेवार तरीके कन्नै कार्य योजना तैयार करने बारै बी चर्चा कीती गेई। किश्तवाड़ दे जिला विकास कमिशनर होरें ऐह्लकारें गी निर्देश दित्ता जे ओह् इस गल्लै गी यकीनी बनान जे योजनाएं गी तैयार करदे बेल्लै ब्लाक विकास अध्यक्षें ते पंचैती राज इदारें दे सदस्यें कन्नै सलाह मशवरा कीता जा। जिला विकास कमिशनर होरें छड़े ऐसे कम्में प्रोजेक्टें गी पेश करने लेई आखेआ ऐ जेह्ड़े मुकद्दमेबाजी जां फ्ही कुसै बी चाल्ली दे विवाद कोला मुक्त होन, तांजे उनेंगी इस्सै माली ब'रे दे अंदर-अंदर सबूरा कीता जाई सकै। उनें ब्लाक विकास अधिकारिएं पर जोर पाया जे ओह् मकामी स्तर उप्पर योजनाएं गी तैयार करदे बेल्लै ग्राम सभाएं दा आयोजन करन ते इस गल्लै गी बी यकीनी बनान जे सब्भनें संसाधनें दा बद्धोबद्ध इस्तेमाल होऐ। इस मौके जिला रोजगार योजना, एमजी नरेगा दे तैह्त जॉब कार्ड बनाने, जिला आवास योजना ते जिला सैलसफा योजना तैयार करने जनेह् मामलें बक्खी चेचे तौरा पर ध्यान दित्ता गेआ। एह्दे अलावा जल शक्ति विभाग गी आखेआ गेआ जे ओह् मौजूदा माली ब'रे दे दौरान सब्भनें बकाया रौंह्दे ग्राएं मोड़ें तगर पाइपें राहें पीने आह्ले पानी दी दस्तयाबी गितै इक व्यापक योजना तैयार करै। सीरम इंस्टीट्यूट ऑफ इंडिया ने राज्य सरकारें लेई कोविशील्ड दी कीमत 100 रपेऽ घट्ट करियै 300 रपेऽ करी दित्ती ऐ। पैह्ले कोविशील्ड दी कीमत 400 रपेऽ तैऽ कीती गेदी ही। इक ट्वीट च सीरम दे मुक्ख कार्यकारी अधिकारी अदार पूनावाला होरें आखेआ ऐ जे लोकें दे हितै गी ध्याना च रखदे होई एह्दी कीमत च कमी कीती गेई ऐ। इंस्टीट्यूट ने प्राइवेट अस्पतालें लेई एह्दी कीमत 600 रपेऽ तैऽ कीती दी ऐ। रामबन जिले च कोविड सरबंधी नियमें दी अमलावरी गित्तै अभियान गी जारी रखदे होई कानून नाफिज करने आह्ली टीमें सार्वजनिक थाह्रें पर बिजन मास्क दे घुम्मने आह्लें ते समाजी छिंडा नेईं बरकरार रक्खने आह्ले केइयें जनें थमां जुर्माना वसूलेआ ऐ। अपने सरबंधत इलाकें दे निरीक्षण दे दरान इनें टीमें 19,000 रपें दा जुर्माना वसूल कीता ऐ। सरबंधत अधिकारियें लोकें गी गुजारिश कीती ऐ जे ओह् मुंहै पर मास्क पान, समाजी छिंडा बनाई रक्खन ते अपने नेड़े दे टीकाकरण केंद्रै पर जाइयै कोविड शा बचाऽ आह्ला टीका बी पक्क गै लगोआन। तोआईं रामबन जिले च कल 1383 लोकें गी कोविड शा बचाऽ आह्ले टीके लाए गे। सेह्त मैह्कमे नै 1171 नमूने बी किट्ठे कीते। ते अखीरै च खास-खास खबरां इक बारी परतियै। 18 ब'रें कोला मती उमरी दे सब्भनें लोकें लेई कोविड-19 टीकाकरण गित्तै पंजीकरण दी प्रक्रिया शुरू। टीके लाने दा कम्म 1 मई थमां रम्भ कीता जाग। जम्मू कश्मीर च कल कोरोना वायरस दे 3023 नमें मामले सामने आए। प्रदेश च अजें तगर 1,42,537 कसरी नरोए होई चुके दे न। राई-बाई विभाग जम्मू दे डायरेक्टर होरें जैविक बसार दे उत्पादन सरबंधी दक्षयानी बसार प्रोजेक्ट शुरू करोआया ते किश्तवाड़ लेई ब'रे 2021-22 गित्तै जिला केपेक्स बजट गी मुकदा रूप देने लेई तौर तरीकें उप्पर चर्चा कीती गेई। एह्दे कन्नै गै खबरें दा एह् बुलेटिन समाप्त होआ।